नमस्कार संगवारी हो, मैं हेमंत कश्यप। आज हमन देखबो फिर छत्तीसगढ़ी लिपि म उ के मात्रा वाले शब्द। कुछ शब्द चुन करके बोर्ड म लिखे गए हवय। ए शब्द ला छत्तीसगढ़ी लिपि म हमन ला लिखना हवय। पिछले वीडियो म आप मन देखे हव, बड़े ई की मात्रा से या बड़े ई के मात्रा वाले शब्द के रचना करना। आज हमन छोटा उ के मात्रा वाले शब्द के रचना करना सीखबो। पिछला वीडियो कैसे लगे हे आप मन ला, और आप मन ला बताना हे। पूरा हमर छत्तीसगढ़ के जितना छत्तीसगढ़िया भाई हवय, सब ला जानकारी होना चाहिए कि हमर छत्तीसगढ़ी में भी लिपि हवय, और लिपि मतलब जेखर से हम लिख सकथन। तो हमर भी छत्तीसगढ़ी के लिपि हवय और छत्तीसगढ़ी में हमन लिपि बना करके लिख सकथन छत्तीसगढ़ी लिपि में। ज़्यादा से ज़्यादा हमर वीडियो ल शेयर करव ताकि सब भाई मन सीख सके, पूरा जितना हमर छत्तीसगढ़िया भाई सब सीख सके इस चीज़ ला और जन जन तक ये बात पहुँचे। चला आज देखथन उ के मात्रा वाले शब्द के रचना करना। उ के मात्रा वाले शब्द हे जैसे फुटहा, फुटहा मतलब टूटे फूटे, ठीक है। तो एखर हमन ला छत्तीसगढ़ी लिपि में लिखना कैसे हे? फा, फा लिखना हे त फा फइका। आप मन ये वर्णमाला हे, वर्णमाला ला एक बार जरूर जाके पढ़ लेवा। देखा वर्णमाला मा जितना भी वर्ण हवय, ये सब बने हवय, सब अक्षर बने हवय। तब ये फा फुटहा, तो फा फइका, और एमे छोटे उ के मात्रा लगाना है। तो जैसे हम ये उ के मात्रा जैसे लिए हन, ये उरमाल हे, उरमाल के दो भाग करे हन, दो भाग करे के बाद जो ऊपर वाले भाग है छोटे उ के मात्रा, और ये नीचे वाला, मतलब ये वाला भाग छोटे उ के मात्रा हो जाही, और ये वाला भाग जो है बड़े उ के मात्रा हो जाही, ठीक है। तो छोटे उ के मात्रा, तो मात्रा तो सामने में लगाना है, तो हम सामने में मात्रा लगाना है और बराबर मात्रा लगाना है ऐसे, ठीक है। फु अट्टा, टा टंगिया, सब परिचित है, सबके घर में टंगिया है, तो फु टा और ह हसिया, तो ये कितना अच्छा ह हसिया, और बड़े आ की मात्रा लगाना है, तो बड़े आ के मात्रा लगा देंगे, ये बड़े आ के मात्रा हो, ठीक है। बड़े आ के मात्रा संगी बिल्कुल ऐसे गोलाकार है, मतलब ये आ आरी से लिए गए हैं, ये आरी है, जैसे आरी हवय, ये वाला आरी, तो ये वाला भाग जो है, ये आ आरी, इसे गोलाकार थोड़ा सा मुड़े हुए है, ये आ के मात्रा, ठीक है। तो जब एक शब्द हो जाथे, तो एक शब्द होए के बाद हमला नीचे में लकीर खींचना है, तो ये नीचे लकीर खींच दिए। तो फा और छोटा उ के मात्रा, छोटा उ के मात्रा बिल्कुल ऐसे चौकोन लगाना है। फू और टा टंगिया और ह हसिया और बड़े आ की मात्रा, तो फुटहा हो गया। कितना अच्छा। देखा, फा फइका सब जानथे, छोटे छोटे लइका मन सब हमर घर में जेन उपयोग करथन। और बड़े, छोटा उ की मात्रा लगा देन और टा टंगिया, जैसे बोलत हन हम टा, टा टंगिया तो बिल्कुल टंगिया ही बनाएन, ह हसिया तो हसिया ही बनाएन, और बड़े आ की मात्रा, ठीक है। तो आसानी से लिख सकथन हम, जैसे बोलत हन वैसे नहीं लिखना, बहुत आसान है। फुलोना, जैसे बैलून ला फुलोना, फुग्गा फुलोना, है ना, या फिलोना, वही फुलोना, है ना, जैसे कुछ चीज चना का भिगोना, वो फुलोना, है ना। तो ये फुलोना शब्द है। फा, फा फइका, फा फइका बनाना है, एकदम इजी है। फा हो गए, फइका। ला लइका, ला लइका हो गए। ओ की मात्रा लगाना है, तो ओ की मात्रा हम ऐसे लगाथन, है ना। मात्रा वाले वीडियो में हवय, जाके देख सकथा। फू लो ना नांगर, ये कोई भी बिना देखे इसे, मतलब लइका मन देखी तो जान डरही ना नांगर बने हवय, बिल्कुल, है ना। जैसे बोले हन ना नांगर, तो ना नांगर जैसे हमने बना देन। तो बड़े आ की मात्रा लगा देना है फिर न नांगर में, ये बड़े आ की मात्रा होगे। अब बिल्कुल सब जितना अक्षर है सब एक समान हवय, और नीचे में फिर एक शब्द होगे तो लाइन खींच दिए। तो ये फुलौना, फ फइका, ल लइका, ओ की मात्रा और न नांगर और बड़े आ की मात्रा। तो अच्छा, छोटा उ की मात्रा नहीं लगे हे एमा, छोटे उ की मात्रा लगाना है फ फइका में, है ना। तो ये फ फइका, छोटा उ की मात्रा लगाना है। फिर छोटा उ की मात्रा कैसे लगाना है? ऐसे लगाना है। ये छोटा उ की मात्रा, ये सीधा सीधा चौखड़ी है, ठीक है। तो फ और छोटा उ की मात्रा, ल लइका और ओ की मात्रा, फू लो और न नांगर और आ की मात्रा, फुलौना। ये प्रकार से हमन ला शब्द के रचना करना है, छोटे उ की मात्रा वाले शब्द, ठीक है। अब आप समझ गए होहा, बफुरहा, बफुरहा शब्द, जैसे जेला मिर्गी आथे, तेला बफुरहा कहे जाथे छत्तीसगढ़ी में। तो बफुरहा कैसे लिखना है, आप बिल्कुल समझ गए होहा। ब बकरी बनाना है, ब बकरी, सॉरी, ब बहरी, ब बहरी बनाना है और फ फइका बनाना है। फ फइका, छोटा उ की मात्रा, ये छोटा उ की मात्रा बना दिन। र रापा बनाना है, र रापा बना दे, ये र रापा हो गए। ह हंसिया बनाना है, ह हंसिया बना देन और बड़े आ की मात्रा लगाना है, ये बड़े आ की मात्रा हो गए। नीचे में लाइन खींच देन संगी हो, ये हो गए ब फु र हा। अब बिल्कुल आप समझ गए हो, बपुरा, सीधा साधा, निच्चट सीधा साधा ल बपुरा कहिथे। तो बपुरा कैसे लिखना है, आप तुरंत लिखव, अपन मन से आप बना सकथव, है ना। मोर बनाए से पहले आपसे बन जाना चाहिए। बपुरा, ब बहरी, ये बहरी हो गए। अब प पर्रा, और छोटा उ की मात्रा, ये छोटा उ की मात्रा, और र रापा, र रापा, बड़े आ की मात्रा। ठीक, छोटे उ की मात्रा चौकोन है, चौकोन है या चौकोन ऐसे, और बड़े आ की मात्रा में गोल है। ठीक, तो ये हो गए बपुरा। ठीक, युग लिखना है वैसने, युग, य यज्ञ बनाना है। जुग या युग लिख सकथन हम, युग हो गए। छोटा उ की मात्रा लगाना है, छोटा उ की मात्रा। ग गरी, ग गरी, गरी जैसे होथे वैसने गरी हम बना दिन, तो ग गरी हो गए और युग लिखा गए। ठीक, य यज्ञ, छोटा उ की मात्रा और ग गरी, युग। हरहुन, हरहुन जैसे धान हरहुन होथे, जल्दी जेन ह फसल आ जाथे, ओला हरहुन कहे जाथे। तो हरहुन काला, है ना, तो ये हरहुन लिखना है। ह हंसिया, बिल्कुल इजी, ह से हंसिया, र रापा, और फिर ह हंसिया, और छोटा उ की मात्रा लगाना है। ह, र, हु और न नांगर। मतलब कितना अच्छा शब्द हरहुन बने हवय। देखव, हंसिया घर म उपयोग होथे, रापा घर म किसान मन ही उपयोग करथे, हंसिया घर म किसान मन उपयोग करथे, नांगर घर म किसान मन ही उपयोग करथे। तो अपन छत्तीसगढ़ धान के कटोरा है और छत्तीसगढ़ी म यही सब चीज, औजार मन के उपयोग होथे, यही सब वस्तु मन के उपयोग होथे और परिवेश म हमर मिलथे। तो जैसन हमन बोलत हन वैसने लिखबो तो निश्चित रूप से लइका बिल्कुल आसानी से सीख सकही। नवाचार हो जाही ये ह, एक नवाचार के साथ साथ जो नवप्रवेशी बच्चा है वो मन आसानी से सीख सकही, शब्द का लिखना सीखही। आप एखर साथ साथ देवनागरी लिपि भी सिखावा और अंग्रेजी भी सिखावा, एक ठो एला जोड़ना है साथ में, मतलब अक्षर मन का जोड़ जोड़ करके लिखना सीखना है। तो ये बहुत अच्छा एक नवाचार है, जेन हमर परिवेश में ये सब चीज मिलथे और ऐसे न हम कर सकथन और हम छत्तीसगढ़ी लिपि के निर्माण कर सकथन, छत्तीसगढ़ी में हमन लिख सकथन। चलो संगी हो, एक अगला शब्द है हुदरना, है ना, हुदरना, कोचकना, ये शब्द होथे। तो हुदरना, ह हँसिया, छोटा उ की मात्रा, द दतरी, सब किसान भाई और सब किसानी में सब चीज उपयोग होथे, सब जानथे ये सब चीज ला। र रापा, न नांगर, बड़े आ की मात्रा, ये बड़े आ की मात्रा हो गए। एकदम सिंपल से बात है। हुदरना शब्द लइका मन बोल तो लेथे, लेकिन लिखही कैसे? ये हुदरना ला आप देवनागरी में कतका दिन में सिखा पाहा, बताओ मोला। मैं तुरंत सिखा देथों, लइका मन तुरंत बना देथे। अभी बताओ, अभी लिखे सीख जाही। बस ये खेल है और ये अंतर है देवनागरी लिपि और छत्तीसगढ़ी लिपि। तो छत्तीसगढ़ी में हमन जैसन बोलथन, बिल्कुल वैसने लिखथन। ठीक है, चल अगला, चुचवाना। चुचवाना जो शब्द है, अलग-अलग वाक्य में अलग-अलग, चुचवा जाना। चुचवा जाना मतलब कोई चीज का नहीं प्राप्त करना, लालसा होना और नहीं प्राप्त करना। और चुचवाना मतलब जैसे कुछ चीज में पानी रखे, गद्दा उद्दा, और टपकत टपकत जात हे, तो चुचवाना बोलथे ओला। तो चुचवाना शब्द एला लिखना है हमला। च, च बर हमन बनाथन चम्मस, ये चम्मस हो गए। छोटा उ की मात्रा लगाना है, फिर चम्मस लगाना है, च, और फिर छोटे उ की मात्रा। व वकील और बड़े आ की मात्रा, न नांगर, बड़े आ की मात्रा, चुचुवाना। ठीक, ऐसे शब्द बन गए। तो आसानी से हम शब्द रचना कर सकथन, आप देख लेव। कोई भी मात्रा के शब्द होय, हर मात्रा वाले शब्द हमन बनाना सीखबो, एक एक करके आप सीखत जाथन। आज हमन उ के मात्रा वाले शब्द के रचना करे सीखे हन। आप मन भी सीख गए हो, देखो कैसे लगिस आप मन ला, देखा और सीखा, ठीक है। और सब ला, जन जन ला, छत्तीसगढ़ के एक एक आदमी तक ये बात पहुंचना चाहिए कि छत्तीसगढ़ी में रचना होवत हे, छत्तीसगढ़ी के सब रचना होवत हे, छत्तीसगढ़ी लिपि में होवत हे, और हमर लिपि होए से भाषा के विकास जरूर होही और जरूर सफलता मिलही एक दिन हमन ला। आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, बताओ संगी हो। और सब जितना छत्तीसगढ़िया भाई हे, जितना हमर स्टूडेंट हवय, जितना हमर छात्र हवय, middle school, primary school, high school, higher secondary school, college के लइका, गांव घर में नहीं पढ़ैया, पढ़ैया, सब ला बताना है। जितना मोबाइल चलाथे, सब झन ला भेजना है एला। आप मन भी शेयर कर देहा, जहां जहां तक वीडियो पहुंचत हे, सब तक पहुंचावे ला। अगला वीडियो फिर लेकर के आओ बड़े उ की मात्रा वाले शब्द की रचना लेके। और तब तक के लिए जय जोहार, राम राम, नमस्कार साथियों।